होरें अपने अमरीकी रक्षा मंत्री लॉयड ऑस्टिन हुंदे कन्नै भारत अमरीका रक्षा सरबंधें उप्पर कीती गल्लबात। भारत अमरीका सांझ भ्याली खु'ल्ले ते मुक्त भारत प्रशांत दा इक केंद्र, आखेआ अमरीकी रक्षा मंत्री होरें। अज्ज विश्व पर्यावरण दिवस दे मौके पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे जलवायु बदलाव, पर्यावरण दी सांभ संभाल बारै भारत स्पष्ट नजरिये कन्नै बधा'रदा ऐ अगड़ा। उड़ीसा च शुक्रवारें होए दे रेल हादसे मगरा बालासोर च दौनें लाइनें उप्पर परतियै होई रेल सेवा ब्हाल। रेलवे बोर्ड ने इस रेल हादसे दी सीबीआई जांच दी कीती मंग। ते घरें कोठें ते शैह्री विकास मैह्कमे दे मंत्री हरदीप सिंह पुरी होर द'ऊं ध्याड़ें दे दौरे पर पुज्जे जम्मू। बीजेपी दे नेताएं कन्नै कीती गल्लबात ते नमें बनाए जा करदे हड्डियें ते जोड़ें दे अस्पताल दा लाया दौरा। नमस्कार, डीडी काशिर थमां प्रसारित होने आह्ले डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें अज्ज नमीं दिल्ली च अमरीकी रक्षा मंत्री लॉयड ऑस्टिन हुंदे कन्नै गल्लबात कीती। दौनें नेताएं च होई दी एह् बैठक रणनीतिक हितें दी इकरूपता ते सुरक्षा सैह्योग च बाद्धे समेत केई क्षेत्रें च रक्षा सैह्योग बधाने उप्पर केंद्रित रेही। इंदे च भारत अमरीका सांझेदारी समेत क्षेत्रीय सुरक्षा बी शामिल ऐ। अमरीका दे रक्षा मंत्री होर अपनी द'ऊं ध्याड़ें दी यात्रा उप्पर कल नमीं दिल्ली पुज्जे हे ते उंदी एह् यात्रा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी द'ऊं हफ्तें परैंत होने आह्ली अमरीकी यात्रा कोला ठीक पैह्ले होई ऐ। रक्षा मंत्री ऑस्टिन होरें गी राजनाथ सिंह हुंदे कन्नै गल्लबात कोला पैह्ले मानेकशा सेंटर च गार्ड ऑफ ऑनर पेश कीता गेआ। अमरीका च रवा'रदे भारती लोक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे अमरीका दे दौरे ते इस म्हीने दे खीर च कांग्रेस दे सांझा इजलास गी उंदे आसेआ संबोधित कीते जाने गी लेइयै बड़े मते उत्साहित न। उंदा मन्नना ऐ जे रक्षा सैह्योग, कारोबार, ऊर्जा, टैक्नोलाजी ते अंतरिक्ष दे खेतर च दबक्खी रिश्ते मजबूत करने दा एह् बड्डा मौका ऐ। अमरीका दे राष्ट्रपति जो बाइडेन ते उत्थूं दी प्रथम महिला जिल बाइडेन हुंदे साद्दे उप्पर इस म्हीने दी 21 थमां 24 तरीक तोड़ी प्रधानमंत्री हुंदे दौरे दौरान उंदी केई कार्यक्रमें च हिस्सा लैने दी मेद ऐ। इस दौरान ओह् केई बड्डे कारोबारी ते बक्ख-बक्ख सामुदायिक समारोहें च बी हिस्सा लैङन। इस ऐतिहासिक मौके दा गवाह बनने लेई केई लोकें अग्गें गै वाशिंगटन लेई अपनी हवाई टिकट करोआई लेदी ऐ। रस्मी स्वागत, बंदूकें दी सलामी ते राष्ट्रपति जो बाइडेन, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे संबोधन गी दिक्खने लेई वाशिंगटन दे व्हाइट हाउस दे साउथ लॉन च अमरीका दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां 5000 सद्दे गेदे प्रमुख लोकें दे औने दी मेद ऐ। अमरीका दी इक फर्म दे नमें नियुक्त कीते गेदे भारती मूल दे अमरीकी प्रमुख रॉबर्ट छटवानी होरें आखेआ जे कुल संसारी कंपनियें लेई खास करियै तकनीक दे क्षेत्र च भारत च कम्म करना पैह्ले दे मुकाबले मता सौखा होई गेआ ऐ। उ'नें आखेआ जे मोदी सरकार आसेआ सिद्दे विदेशी निवेश गी आकर्शित करने उप्पर मता ध्यान दित्ते जाने कारण इ'यां मुमकन होई सकेआ ऐ। दस्तावेजें उप्पर दस्तखत करने लेई लोआए गेदे इक कार्यक्रम दौरान रॉबर्ट छटवानी होरें इ'यां आखेआ। उ'नें अग्गें आखेआ जे भारत च प्रशासन ते केई होर क्षेत्रें च हून तकनीक दा इस्तेमाल मता बधा करदा ऐ। इक खबर एजेंसी गी दित्ते गेदे इंटरव्यू च उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च पिछले किश ब'रें दौरान भारत च स्हेई मायने च बदलाव आए न। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर सूरीनाम च भारतीयें दे 150वीं ब'रेगंढ आह्ले समारोह च मुक्ख परौह्ने दे तौरा पर हिस्सा लैङन। राष्ट्रपति होर उत्थूं दी राजधानी पैरामारिबो च सूरीनाम दे राष्ट्रपति चंद्रिका प्रसाद संतोखी हुंदे कन्नै डेलीगेशन सतह दी गल्लबात बी करङन। एह्दे मगरा राष्ट्रपति मुर्मू होर ऐतिहासिक म्हत्तव आह्ली थाह्रें दा दौरा लाङन ते कन्नै गै राष्ट्रपति पैलेस थमां कड्ढे जाने आह्ली सांस्कृतिक जुलूस बी दिक्खङन। राष्ट्रपति मुर्मू होर सूरीनाम दे राष्ट्रपति हुंदे साद्दे उप्पर इस मुल्खै दा दौरा ला करदियां न। अपने इस दौरे दौरान राष्ट्रपति मुर्मू होर उत्थै भारती मूल दे लोकें कन्नै बी गल्लबात करङन। अज्ज पूरी दुनिया च विश्व पर्यावरण दिवस मनाया जा करदा ऐ। एह् ध्याड़ा प्रकृति ते धरती गी बचाने ताईं कारी दियें पर्यावरणिक कार्रवाई करने लेई विश्व सतह उप्पर जागरूकता बधाने लेई मनाया जंदा ऐ। धरती उप्पर जीवन दे संरक्षण बारै संयुक्त राष्ट्र संघ दे कार्यक्रम दे हिस्से दे तौरा पर एह् ध्याड़ा 5 जून 1973 कोला मनाया जा करदा ऐ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें लोकें गी आखेआ जे ओह् अपने रोजमर्रा दे जीवन च पर्यावरण दे प्रति मित्री आह्ला रोह् अपनान, जेह्दे नै एह् धरती साफ सुथरी, जैव बन्न-सबन्नी ते सुंदर बनी सकै। राष्ट्रपति होर जेह्ड़ियां इ'नें ध्याड़ें सूरीनाम ते सर्बिया मुल्खें दी यात्रा करा करदियां न, उ'नें आखेआ जे आओ अस रलियै सैल्ले भविक्ख दा निर्माण करचै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत अपने विकास लेई कुसै बी होर दूए खेतर आंगर पर्यावरण संरक्षण उप्पर बड्डे पैमाने उप्पर ध्यान केंद्रित करा करदा ऐ। विश्व पर्यावरण दिवस दे सिलसिले च नमीं दिल्ली च अपने इक वीडियो सनेह च प्रधानमंत्री होरें आखेआ जे पिछले 9 ब'रें च उंदी सरकार ने पर्यावरण दे अनुकूल ते साफ सुथरी ऊर्जा उप्पर जोर पाया ऐ। श्री मोदी होरें आखेआ जे 21मीं सदी च भारत जलवायु परिवर्तन ते पर्यावरण संरक्षण आह्ले स्पष्ट रोडमैप कन्नै अगड़ा बधा करदा ऐ। उ'नें आखेआ जे इस पास्सै भारत ने जित्थै 4G ते 5G network दा विस्तार कीता, उत्थें गै अपने जंगली क्षेत्रें गी बी बधाया ऐ। इस मौके पर पर्यावरण, वन ते जलवायु परिवर्तन मंत्री भूपेंद्र यादव होरें इस गल्लै पर जोर दित्ता जे धरती उप्पर रौह्ने लेई पर्यावरण दे मताबक जीवन शैली अपनाने दी लोड़ ऐ। उ'नें दस्सेआ जे सरकार ने बाघ, शेर ते चित्तरें जनेहियें बड्डी बिल्लियें दे संरक्षण ते सुरक्षा दे कन्नो-कन्नी उं'दे जैव बन्न-सबन्नता आह्ले खेतरें दे संरक्षण लेई अंतर्राष्ट्री बिग कैट अलायंस दी शुरुआत कीती ऐ। उ'नें एह् बी आखेआ जे भारत ने प्लास्टिक दियें चीजें दे एकल उपयोग उप्पर बी पाबंदी लाई दित्ती दी ऐ। के द्वारा एडेप्टेशन मेजर जब सोसाइटल बिहेवियर के द्वारा हो रहे हैं, तो ऐसे में एनवायरमेंटल सेंस लोगों के बीच में खड़ा हो, इसके लिए एक मिशन लाइफ की बहुत बड़ी आवश्यकता है। यही कारण है कि माननीय प्रधानमंत्री जी के द्वारा जब ग्लासगो में मिशन लाइफ का पूरा एक विषय दुनिया के सामने रखा गया, उसको कॉप 27 में शर्म अल शेख के कवर डिसीजन में स्वीकार किया गया। आयोजन दे दौरान अमृत धरोहर कार्यान्वयन रणनीति ते Mangrove Initiative for Shoreline Habitats and Tangible Incomes दी शुरुआत कीती गेई। श्री माता वैष्णो देवी यूनिवर्सिटी कटरा च जम्मू कश्मीर पॉल्यूशन कंट्रोल कमेटी दे सैह्योग कन्नै विश्व पर्यावरण दिवस मनाया गेआ। इस मौके श्री माता वैष्णो देवी यूनिवर्सिटी दे वाइस चांसलर प्रोफेसर आर.के. सिन्हा होरें जेकेपीसीसी दे रीजनल डायरेक्टर सतपाल पाखरू, एसएमवीडी दे रजिस्ट्रार नागेंद्र सिंह जम्वाल ते होरनें कुदरती शलैपें आह्ली ते सुंदर श्री माता वैष्णो देवी यूनिवर्सिटियें च बूह्टे लाए। सभनें प्रतिभागियें पर्यावरण दी सुरक्षा ते संरक्षण आस्तै सगंध चुक्की। इस मौके पर ऑडिटोरियम च मिशन लाइफ विशे पर इक प्रतियोगिता बी करोआई गेई, जेह्दे च विद्यार्थियें मनुक्खी गतिविधियें कन्नै साढ़े पर्यावरण गी पुज्जा करदे अफसोसनाक हालात गी दर्शाने आह्लियें कलाकृतियें दी प्रदर्शनी लाई। ये भविष्य में जा करके और समाज में जा करके पर्यावरण के सुरक्षा के लिए, संरक्षण के लिए आजीवन प्रयास करेंगे। ये हमारी कलेक्टिव रिस्पॉन्सिबिलिटी है लोगों की, हमारे गवर्नमेंट डिपार्टमेंट्स की, एजुकेशन इंस्टीट्यूशन की, कि हम एनवायरनमेंट की बेहतरी के लिए काम करें। कठुआ दे जंगलात ते सोशल फॉरेस्ट्री मैह्कमे आसेआ मिशन लाइफ मुहिम कन्नै पर्यावरण बारै कुल संसारी ध्याड़ा मनाया गेआ। इस मौके पर डीडीसी दे उप प्रधान रघुनंदन सिंह होर मुक्ख परौह्ने हे, जिसलै कि कठुआ दे सरकारी डिग्री कालेज दियां प्रिंसिपल सीमा मीर आदरजोग परौह्नियां हियां। इस मौके दफ्तर दे बेह्ड़े च रुक्ख बूह्टे लाने आह्ली मुहिम बी शुरू कीती गेई। डीएफओ मुनीश भारद्वाज होरें कुदरत कन्नै रौह्ने ते इक बारी इस्तेमाल होने आह्ले प्लास्टिक गी पूरी चाल्ली नकारने बारै इस समारोह च मौजूद सभनें लोकें गी सगंध चुकाई। इस मौके पर अपने संबोधन च रघुनंदन सिंह होरें आखेआ जे जंगलें दे कटाव ते प्लास्टिक दे इस्तेमाल कन्नै साढ़े पर्यावरण उप्पर बड़ा माड़ा असर पवा 'रदा ऐ। तो हमारी तो यही सबसे कि अगर हमने आगे जीना है और हमने अपने बच्चों के लिए कुछ करना है, तो इस दुनिया में सबसे बड़ा पुण्य का अगर काम है, तो वो पौधों को लगाना है। मैं ऐसा समझती हूँ कि World Environment Day, Department of Forest और डिपार्टमेंट ऑफ सोशल फॉरेस्ट्री, मुझे लगता है ये सारा साल ही ऐसा वातावरण रहता है कि पेड़ पौधों में हमारे बच्चे, हमारे आने वाली जनरेशन हैं ये। विश्व पर्यावरण दिवस दे सिलसिले च State Council of Education Research and Training J&K faculty ने निदेशक प्रोफेसर परीक्षित सिंह मन्हास हुंदी अगुवाई च पर्यावरण दी सुरक्षा बारै अपनी वचनबद्धता दी सगंध चुक्की। इस मौके ज्वाइंट डायरेक्टर एच.आर. पाखरू होरें प्रदूषण मुक्त सुआरी ते स्मार्ट बाईसाइकिल शेयरिंग इनिशिएटिव गी बढ़ावा देने ताईं साइकिल रैली गी झंडी दस्सियै बधाया। ऑक्सीजन से जो है वो हम जिंदा रहते हैं। कोविड पीरियड में जो है वो ऑक्सीजन की कितनी कमी रही, कैसे ऑक्सीजन अरेंज करना पड़ा। अगर हमें और अपने इलाके में, अपने घर के, अपने अड़ोस पड़ोस जो है वो जंगलात लगाएं, पेड़ लगाएं, तो कुदरत हमें जो है वो काफ़ी ऑक्सीजन देगी और उसी से हमारा जो है वो लाइफ जो सर्वाइव भी कर सकती है। तो आज जो आप रैली जो ऑर्गेनाइज कर रहे हो, इसको मैं फ्लैग ऑफ करता हूँ। और ये जो इवेंट है, ये 3 जून से लेके 24 जून तक है। शुक्रवारें होए दे बालासोर दे बहांगा रेल हादसे दे 51 घैंटे मगरा रेल सेवा परतियै ब्हाल होई गेई ऐ। हादसे थमां प्रभावत हिस्से उप्पर इक मालगड्डी चलाए जाने परैंत जंदी अद्धी रातीं थमां कोलकाता ते चेन्नई मझाटै रेल सेवा दी ब्हाली दी बत्त साफ होई गेई ऐ। अधिकारियें दा गलाना ऐ जे अज्जै कोला इस रूट उप्पर सभनें रेलगड्डियें दी आओजाई आम ध्याड़ें आंगर सामान्य होई जाग। रेल मंत्री अश्विनी वैष्णव होरें एकी रेल सेवा दी ब्हाली ताईं अनथक मेहनत करने आह्लें गी इस लेई मबारकबाद दित्ती। उ'नें आखेआ जे इस बारै जांच जारी ऐ ते हादसे दी जड़ तोड़ी पुज्जेआ जाग। तोआईं रेल मंत्रालय ने उड़ीसा दे बालासोर जिले च बहांगा थाहर शुक्रवारें होई दी दुखदाई रेल हादसे दी सीबीआई जांच दी सिफारश कीती ऐ। में करीब करीब सात गाड़ियां प्लान्ड है और एकदम नॉर्मलाइजेशन की तरफ ले जाना है और बहुत ही संवेदना के साथ जिन परिवारों के मेंबर्स खो गए, उनको किसी न किसी जल्दी से जल्दी उनके पास उनके परिवारजन पहुंचे, ये हमारा दायित्व, हमारा दायित्व अभी खत्म नहीं हुआ है। केंद्री मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें आखेआ जे मोदी सरकार ने पिछले 9 ब'रें दौरान खरे शासन ते सेवा ते गरीबें गी लाह् हासल करोआइयै अपनी पंछान कायम कीती ऐ। मंत्री होरें आखेआ जे पिछले 9 ब'रें च सरकार आसेआ जारी लोकें दे कल्याण सरबंधी बक्ख-बक्ख योजनाएं थमां लाह् ठुआंदे होई 27 फीसद लोक गरीबी दी रेखा थमां बाह्र उट्ठी औने जोग होई गे न। उ'नें आखेआ जे सरकार दियें नेकें पैह्लकदमियें करी एह् सब्भै पब्लिक सैक्टर बैंक फायदे च चला करदे न ते एह्दे कन्नै गै सरकार ने नेकें गैर निष्पादित संपत्तियें दा हल बी तुप्पेआ ऐ। श्री ठाकुर होरें आखेआ जे स्टार्टअप दी संख्या स्हाबै भारत इसलै त्रीए नंबर पर ऐ, जिंदे चा सैकड़ें बद्धे यूनिकॉर्न स्टेटस हासल करा करदे न। करसानें गी लाह् उपलब्ध करोआने बारै उ'नें अपनी गल्लबात दौरान दस्सेआ जे सरकार ने फसली बीमे लेई 35,000 करोड़ रपें दी रकम उपलब्ध करोआई ऐ ते एह्दे अलावा यूरिया पर सब्सिडी लेई 2 लक्ख करोड़ रपें कोला मती रकम बी मुहैया करोआई ऐ। मंत्री होरें आखेआ जे पिछले 9 ब'रें च भारत दे ग्रामीण खेतरें च 3.5 लक्ख करोड़ किलोमीटर शिड़कां बनाई गेइयां न। श्री ठाकुर होर कल मुंबई च इक कार्यक्रम च बोला'रदे हे। नरेंद्र मोदी सरकार दे पिछले 9 ब'रें दौरान सरकार आसेआ रक्षा क्षेत्र च ते इस क्षेत्र च स्टार्टअप आसेआ केई बड्डी गैंईं पुट्टियां गेइयां न। भारत केई दहाकें थमां रक्षा साजो समेआन दा बड्डे पैमाने पर आयात करदा रेहा ऐ ते हून ओह् 75 मुल्खें गी रक्षा उपकरण निर्यात करा'रदा ऐ। पिछले 5 ब'रें दौरान भारत दा रक्षा निर्यात छे गुणा बधी गेआ ऐ, जो कि पिछले ब'रे 1.5 बिलियन अमरीकी डालर दे आंकड़े गी पार करी गेआ ऐ। भद्रवाह, जेह्ड़ा कि भारत दी लैवेंडर राजधानी ते राई-बाई कन्नै जुड़े दे स्टार्टअप दी पसंदीदा थाह्र बनी गेदा ऐ, उत्थै पर्पल रेवोल्यूशन गी होर बढ़ावा देने लेई केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें एरोमा मिशन दा त्रीया चरण शुरू कीता ऐ। केंद्री मंत्री हुंदे आसेआ कल द'ऊं ध्याड़ें दे लैवेंडर उत्सव दे उद्घाटन समारोह दौरान एरोमा मिशन दे त्रीये मरहले गी शुरू करोआया गेआ ऐ। एह्दे लेई करसानें, स्टार्टअप आह्लें ते उद्यमियें, साइंस ते प्रौद्योगिकी मैह्कमे दे केंद्री मंत्री ते सीएसआईआर IIIM दा आभार जताया। उ'नें आखेआ जे एरोमा मिशन दे त्रीये मरहले कन्नै एरोमा उद्योग ते लैवेंडर राह्ने आह्ले करसानें गी होर मता फायदा होग। एरोमा मिशन दे नोडल साइंसदान डाक्टर सुमित गैरोला होरें आखेआ जे एरोमा मिशन दा त्रीया मरहला उद्योग ते करसानें गी इक्कै थाह्र लेई औग, जेह्दे कन्नै एरोमा उद्योग कन्नै जुड़े दे सभनें गी फायदा होग। उनको और मौका मिल गया। जब अरोमा मिशन 1 की शुरुआत हुई, उस समय बहुत कम किसान, ना के बराबर एरोमेटिक क्रॉप्स या इन फसलों की, इनकी इंडस्ट्री के बारे में जानते थे। पहले फेज में जो हमारी उपलब्धि सबसे बड़ी रही, हम किसानों को ये बताने में कामयाब रहे कि आपके लिए ये भी वो फसलें हैं जो रिवायती फसलों के मुकाबले आपको ज़्यादा पैसा दे सकती हैं, आपके लिए आय का स्रोत हो सकती हैं। एरोमा मिशन एक और द्वितीय की अपार सफलता के उपरांत विज्ञान और प्रौद्योगिकी मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह द्वारा तीसरे चरण का आरंभ स्थानीय किसानों और उद्यमियों में समन्वय बना बैंगनी क्रांति को वास्तविक कामयाबी की नई पायदान पर ले जाएगा। दूरदर्शन समाचार के लिए भद्रवाह से ताहिर नदीम खान यूसुफजई। घरें कोठें ते शैह्री मामलें दे केंद्री मंत्री हरदीप सिंह पुरी होर अज्ज द'ऊं ध्याड़ें दे दौरे पर जम्मू पुज्जे। इस दौरान ओह् जम्मू प्रांता च उंदे मंत्रालय आसेआ अमल च आह्‌न्ने जा करदे विकास कम्में दी दिक्ख-रिक्ख करङन। इत्थै पुज्जने पर केंद्री मंत्री होर जम्मू दे सरकारी मैडिकल कालेज च बनाए जा करदे हड्डियें ते जोड़ें दे अस्पताल गी दिक्खने गी गे। उ'नें उत्थै बीजेपी दे नेताएं कन्नै गल्लबात बी कीती ते जम्मू सूबे च पूरे कीते गेदे ते कीते जा करदे विकास कम्में बारै जानकारी हासल कीती। मीडिया आह्लें कन्नै गल्लबात करदे होई श्री पुरी होरें आखेआ जे मोदी सरकार आसेआ पिछले 9 ब'रें दौरान शुरू कीते गेदे विकास दे कम्में उप्पर होई दी तरक्की दी जानकारी हासल करने लेई ओह् जम्मू आए दे न। उ'नें आखेआ जे ओह् कल इस गल्लै दा पता लाङन जे प्रधानमंत्री आवास योजना तैह्त किन्ने घर बनाए गे न। जब हम चर्चा करते हैं तो चर्चा जो है वो सिर्फ इन टर्म्स ऑफ नंबर्स, आंकड़ों की बात नहीं है कि इतने हमारे प्रधानमंत्री आवास योजना में आवास सैंक्शन हुए हैं या कितने उज्ज्वला सिलेंडर। ये चर्चा जो है पर्सपेक्टिव की होती है। और मैंने अभी यही अपने पार्टी के कार्यकर्ताओं के साथ शोर किया कि इस समय भारतीय जनता पार्टी सिर्फ देश भर में सबसे बड़ा राजनीतिक दल नहीं है, पर विश्व भर में भी है। और हर एक पार्टी की जो सफलता होती है, सरकार की, पार्टी के कार्यकर्ताओं के कारण होती है। तो मैंने उनका धन्यवाद किया। बीजेपी दे राज्यसभा सांसद इंजीनियर गुलाम अली खटाना होरें जम्मू कश्मीर यूटी प्रशासन गी जोर भरियै आखेआ जे ओह् जारी ढांचागत विकास प्रोजेक्टें च हुनरमंद ते गैर हुनरमंद दौनें वर्गें च मकामी युवाएं गी रोजगार देना यकीनी बनाऽ। नगरोटा इलाके दे प्रमुख शैह्‌रदारें गी संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें पिछले किश ब'रें दौरान जम्मू कश्मीर च विकास गतिविधियें गी तेज कीता ऐ ते एह्दे फायदे जम्मू कश्मीर दे बेरोजगार नौजवानें गी जरूर पुज्जने लोड़चदे न। सांसद होरें आखेआ जे जिनें कंपनियें गी ठेके दित्ते जंदे न, ओह् मकामी नौजवानें गी रोजगार जरूर देन। लोकें गी ग्राएं थाह्रें नलके राहें पीने दा साफ पानी मुहैया करोआने ताईं उधमपुर जिले दे जगानू ब्लाक दे रित्ती ग्रां च पानी साफ करने ते पानी लिफ्ट करने आह्ला प्लांट वाटर सप्लाई स्कीम तैह्त बनाया जा करदा ऐ। एह् जल आपूर्ति स्कीम भारत सरकार दे जल जीवन मिशन दे तैह्त इस ग्रां च 8 करोड़ 13 लक्ख रपेऽ दी अंदाजन लागत कन्नै बनाई जा'रदी ऐ। एह्दे तैह्त नमीं तकनीक दा इस्तेमाल करदे होई लोकें गी पीने आह्ला साफ पानी मुहैया करोआने दी कोशत कीती जाग ते एह्दे कन्नै द'ऊं पंचैतें रित्ती ते सोनल दे नौ ग्राएं गी फायदा पुज्जोग। इस परियोजना दा कम्म सबूरा होई जाने कन्नै ना छड़ा ज्हारें बद्धे लोकें गी फायदा होग, सगुआं मकामी तौर पर रोजगार दे मौके बी बधङन। मकामी लोकें इस परियोजना गी उंदे आस्तै मंजूर करने लेई मोदी सरकार दा धन्नवाद बी कीता। जम्मू ते रामबन जिले च रौह्ने आह्ले 24 शा 45 ब'रें दी बरेसू दे इच्छुक मेदवारें थमां आकाशवाणी जम्मू दे क्षेत्रीय समाचार यूनिट च पार्ट टाइम कॉरेस्पॉन्डेंट, पीटीसी लेई सादे कागज उप्पर दरख्वास्तां मंगियां गेइयां न। एह्दे लेई घट्टोघट्ट जरूरी योग्यता पत्रकारिता च पीजी डिप्लोमा जां डिग्री जां फ्ही कुसै मानता प्राप्त यूनिवर्सिटी थमां ग्रेजुएशन ते पत्रकारिता दे क्षेत्र च 2 ब'रें दा तजुर्बा होना रक्खी गेई ऐ। मेदवार जिला सदर मुकाम जां जिला मुख्यालय नगरपालिका दी हद्द दे 10 किलोमीटर दे दायरे दे अंदर रौंह्दा होना जरूरी ऐ। आवेदन जां दरख्वास्तां जरूरी दस्तावेजें कन्नै The Head of News, Regional News Unit, All India Radio, Panjtirthi, Jammu 180001 दे पते उप्पर दस्ती तौरा पर इस म्हीने दी 30 तरीक तोड़ी देनियां होङन। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै, देओ इजाजत, नमस्कार।